बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। प्यारे दोस्तों, अज़ाब क़ब्र के बारे में आप में से कौन नहीं जानता। यकीनी तौर पे आप सब लोगों को इस बात का अंदाज़ा है कि क़ब्र के अज़ाब से क्या मुराद होती है। अज़ाब क़ब्र के हवाले से मुख्तलिफ़ जो फ़ुक़हाए कराम हैं और मुख्तलिफ़ जो अक़ीदे हैं वो हर एक फ़िरके से डिफ़रेंशिएट करते हैं। हर एक फ़िरके के अंदर लोग अज़ाब क़ब्र के मुताल्लिक़ मुख्तलिफ़ राय रखते हैं। लेकिन आज की इस वीडियो में हम आपको अज़ाब क़ब्र के हवाले से अहादीस मुबारका, कुरान पाक की कुछ आयात और इसके अलावा एक ऐसा क्लिप दिखाने वाले हैं जिसके अंदर एक कब्र से बंदे को आवाज़ें आ रही थीं। ये खैबर पख्तूनख्वा के अंदर रिकॉर्ड किया गया क्लिप है जिसपे एक बंदा बताता है कि उनके घर के करीब कब्रिस्तान है। वीडियो क्लिप के अंदर वो दिखाता है कि उसका घर जो है वो बिल्कुल कब्रिस्तान के करीब वाक़े है और दूर दूर तक कोई और घर मौजूद नहीं है। वो बंदा रात के वक्त जब यहाँ पर निकलता है तो वो देखता है कि एक कब्र के अंदर बड़ा सा सुराख है और इस सुराख के अंदर जब वो झांकता है तो उसको नज़र आता है कि इस कब्र के अजाब का बाकायदा तौर पर उसे अंदाज़ा हो रहा है। उसे ये देख कर उसके आंखें उसकी फटी की फटी रह गई हैं कि कब्र के अंदर से आवाज़ें आ रही हैं लगातार, और ये आवाज़ें किस नौयत की हैं ज़रा आप भी इस क्लिप के अंदर देखिए। प्यारे दोस्तों, अहले सुन्नत का इस बात पर इत्तफाक है कि अज़ाब क़ब्र और तनीम क़ब्र रूह और जिस्म दोनों को होता है। हज़रत सैयदना इमाम अहमद बिन हम्बल रहमतुल्लाह ताला अलैह फरमाते हैं कि अज़ाबुल क़ब्र हक़्क़ ला यनक़िरुहु इल्ला ज़ालिम मुफ़स्सिल, यानी अज़ाब क़ब्र हक़ है और इसका इनकार गुमराह और गुमराह गर के सिवा कोई नहीं करेगा। काफिर और मुनाफिक यानी ज़बान से दावा इस्लाम और दिल में इस्लाम से इनकार करने वाले को हमेशा अज़ाब क़ब्र होगा। गुनहगार मुसलमान को गुनाहों के बराबर क़ब्र में अज़ाब होगा, लेकिन दुआ, सदका वगैरह इसके सबब अल्लाह ताला चाहेगा तो उनसे अज़ाब उठा लिया जाएगा। याद रहे कि अज़ाब क़ब्र से मुराद बरज़ख में होने वाला अज़ाब है। इसे अज़ाब क़ब्र इसलिए कहा जाता है कि आमतौर पर मैयत को कब्र में ही दफन किया जाता है, वरना जिसे अल्लाह ताला ने अज़ाब देने का इरादा फरमाया हो उसे अज़ाब क़ब्र ज़रूर होगा, चाहे वो कब्र में दफन हो या ना हो, खा उसे दरिंदों ने खा लिया हो या उसे जलाकर उसकी खाक हवा में उड़ा दी गई हो। कुरान पाक में है कि जल्द हम इन्हें दोबारा अज़ाब देंगे, फिर बड़े अज़ाब की तरफ फेरे जाएंगे। इस आयत के तहत इमाम अहमद अली बिन मोहम्मद खाजिन फरमाते हैं कि 2 मरतबा अज़ाब देने से मुराद ये है कि एक बार तो दुनिया में रुसवाई और कत्ल और दूसरी मरतबा कब्र का अज़ाब। हज़रत सैयदना इमाम आज़म अबू हनीफ़ा के शहज़ादे हज़रत सैयदना हम्माद ने अपने वालिद माजिद से अज़ाब क़ब्र के मुतालिक पूछा तो हज़रत सैयदना इमाम आज़म ने फरमाया कि अज़ाब क़ब्र बरहक़ है। अर्ज़ किया कि इसकी दलील, इरशाद फरमाया कि अल्लाह ताला का यह फरमान वइन्ना लिल्लज़ीना ज़ालमू अज़ाबन दून ज़ालिका, और बेशक जालिमों के लिए इससे पहले एक अज़ाब है, यानी दून जहन्नम, यानी जहन्नम के अज़ाब से पहले एक अज़ाब है, और इससे मुराद अज़ाब क़ब्र है। तो दोस्तों, हुजूर नबी करीम शफ़ी मुअज़्ज़म सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि अज़ाबुल क़ब्र हक़्क़ु, यानी अज़ाब क़ब्र हक़ है। अज़ाब क़ब्र के असबाब भी बेशुमार हैं। मिसाल के तौर पर हज़रत सैयदना क़ताद रहमतुल्लाह ताला अलैह फरमाते हैं कि अज़ाब क़ब्र के 3 हिस्से हैं। 1/3 अज़ाब पेशाब से न बचने वाले के सबब, 1/3 गीबत के सबब और 1/3 चुगलखोरी के सबब होता है। अज़ाब क़ब्र से महफूज रहने वाले जो खुशनसीब लोग हैं उनमें शहीद लोग हैं जो अज़ाब क़ब्र से महफूज रहते हैं। रमज़ानुल मुबारक में फ़ौत होने वाले हैं जो अज़ाब क़ब्र से महफूज रहते हैं। इसी तरह रोज़े जुमा या शब जुमा इंतकाल करने वाले ये भी अज़ाब क़ब्र से महफूज रहते हैं। रोज़ाना रात में तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्क पूरी सूरत पढ़ने वाला, तिलावत कुरान पाक करने वाला, इसी तरह हर वो मुसलमान जिससे कब्र के सवालात नहीं होंगे उसे भी अज़ाब क़ब्र में जो है वो इंटरेस्ट होना चाहिए। उसको पता होना चाहिए कि अज़ाब क़ब्र के ऊपर ईमान रखना है, यकीन रखना है। हज़रत सैयदना इमाम उमर नस्फी रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं, फरमाबरदार मुसलमानों को अज़ाब क़ब्र नहीं होगा, लेकिन इसे कब्र दबाएगी और वो इसकी तकलीफ़ और खौफ को महसूस भी करेगा। प्यारे दोस्तों, अज़ाब क़ब्र उन सख्तियों और परेशानियों को कहा जाता है जिनसे इंसान मौत के बाद और आलम बरज़ख में रूबरू होता है। अहदीस के मुताबिक चुगलखोरी, तहारत और निजासत में बेदिक्कती, मर्द का अपनी बीवी से बग़ैर किसी दरवजे के दूर रहना, घर वालों के साथ बदअखलाक़ी से पेश आना और नमाज को अहमियत न देना अज़ाब क़ब्र के अवामिल में से है। दूसरी तरफ से हज़रत इमाम हुसैन नजफ़ में दफन जो है उनकी ज़ियारत से मुँह फेरना, अहले बैत के साथ मोहब्बत न करना
اور جمعرات کی ظہر سے جمعے کی ظہر کے درمیان فوت ہونے سے اگر کوئی بندہ بچ جاتا ہے، کسی دوسرے ٹائم پہ جو ہے وہ فوت ہوتا ہے، تو اس کو بھی عذاب قبر دیا جائے گا۔ اسی طریقے سے اہل سنت کے بے شمار لوگ ایسے ہیں جو کہ عذاب قبر پر یقین رکھتے ہیں۔ اسی طریقے سے اب میں کچھ احادیث کی طرف موو کرنے والا ہوں، انہیں ذرا غور سے سنیے گا۔ عذاب قبر کی حقیقت سے متعلق قرآن مجید کی کئی آیتوں سے عذاب قبر ثابت ہے۔ ارشاد ربانی ہے سورہ المومن آیت نمبر 46 میں، وہ لوگ برزخ میں صبح اور شام آگ کے سامنے لائے جاتے ہیں، اور جس روز قیامت قائم ہوگی حکم ہوگا فرعون والوں کو، ما فرعون، نہایت سخت آگ میں داخل کرو۔ اس آیت میں فرعونیوں کا عالم برزخ میں عذاب میں مبتلا ہونا صراحتاً مذکور ہے۔ اسی طرح تمام کفار و مشرقین اور بعض گناہ گار مومنین کو برزخ میں عذاب دیا جاتا ہے، جیسا کہ بہت سی صحیح حدیث میں مذکور ہے۔ اسی طریقے سے یہاں تک کہ جب پہنچے ان میں کسی کو موت، یہ سورہ المومنین کی آیت نمبر 99 سے 101 بیان کرنے لگا ہوں، سورہ المومنون کی، یہاں تک کہ جب پہنچے ان میں کسی کو موت، کہے گا اے رب مجھ کو پھر بھیج دو، شاید کچھ میں بھلا کام کر لوں اس میں جو پیچھے چھوڑ آیا۔ ہرگز نہیں، یہ ایک بات ہے کہ وہی کہتا ہے اور ان کے پیچھے پردہ ہے اس دن تک کہ اٹھائے جائیں، پھر جب پھونک ماریں سور میں تو نہ قرابتیں ہیں ان میں اس دن اور نہ ایک دوسرے کو پوچھے۔ عذاب قبر کے حوالے سے احادیث جو ہیں وہ شہرت کے حوالے سے اگر بات کی جائے تو تواتر سے جو ہے وہ پہنچ جاتی ہیں، بیان کی جاتی ہیں۔ عذاب قبر سے انکار صراحتاً کفر اور جہالت ہے۔ حضرت ام عائشہ صدیقہ سلام اللہ علیہا سے روایت ہے کہ ایک یہودی عورت ان کے پاس آئی اور اس نے عذاب قبر کا ذکر کرتے ہوئے حضرت ام عائشہ کو دعا دی کہ اللہ تعالیٰ آپ کو عذاب قبر سے بچائے۔ حضرت عائشہ نے رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم سے اس بابت سوال کیا کہ کیا واقعی عذاب قبر ہوتا ہے؟ تو رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا جی ہاں، عذاب قبر حق ہے۔ حضرت عائشہ فرماتی ہیں کہ اس کے بعد میں نے رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کو ہمیشہ دیکھا کہ ہر نماز میں عذاب قبر سے پناہ مانگتے تھے۔ حضرت ابو ہریرہ رضی اللہ تعالیٰ عنہ آپ سے روایت ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم دعا کرتے اور یوں فرماتے، اے اللہ میں تجھ سے قبر کے عذاب سے پناہ مانگتا ہوں، اور جہنم کے عذاب سے، اور زندگی اور موت کے فتنے سے، اور دجال کے فتنے سے۔ حضرت ابن عباس رضی اللہ تعالیٰ عنہ سے مروی ہے کہ سرکار دو عالم صلی اللہ علیہ وآلہ وسلم مدینہ یا مکہ کے کسی باغ سے گزرے، اتنے میں دو انسانوں کی آواز سنی جن کو قبر میں عذاب دیا جا رہا تھا۔ نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے ارشاد فرمایا، ان دونوں کو عذاب ہو رہا ہے اور کسی بڑے کام کی وجہ سے عذاب نہیں ہو رہا، بلکہ ایسی معمولی باتوں پر جن سے بچ سکتے تھے۔ پھر آپ نے فرمایا ان دونوں میں سے ایک پیشاب سے نہیں بچتا تھا اور دوسرا چغلی کرتا پھرتا تھا۔ پھر آپ نے ایک تر ٹہنی منگائی، پھر اس کے دو ٹکڑے کیے، پھر ایک ایک ٹکڑا دونوں قبروں پر رکھ دیا۔ صحابہ نے عرض کیا یا رسول اللہ آپ نے ایسا کیوں کیا؟ تو آپ علیہ السلام نے فرمایا شاید ان دونوں کا عذاب ان کے سوکھنے تک ہلکا کر دیا جائے۔ حضرت عثمان غنی رضی اللہ تعالیٰ عنہ جب کسی قبر کے پاس کھڑے ہوتے تو اس قدر روتے کہ داڑھی مبارک تر ہو جاتی۔ سوال کیا گیا کہ آپ جنت و دوزخ کا تذکرہ کر کے نہیں روتے اور قبر کو دیکھ کر اس قدر روتے ہیں؟ تو حضرت عثمان نے جواب دیا کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا ہے کہ بے شک قبر آخرت کی منزلوں میں سے پہلی منزل ہے، سو اگر اس سے نجات پائی تو اس کے بعد کی منزلیں اس سے زیادہ آسان ہیں، اور اگر نجات نہ پائی تو اس کے بعد کی منزلیں اس سے زیادہ سخت ہیں۔ حضرت عثمان رضی اللہ تعالیٰ عنہ فرماتے ہیں کہ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے ارشاد فرمایا کہ میں نے کبھی کوئی منظر قبر کے عذاب سے زیادہ سخت نہیں دیکھا۔